अरे तुम तो धरे हो डोर बरे जा तोरी जवानी, तुम तो धरे हो डोर बरे जा तोरी जवानी। ए, सुना भाई वीर। ओहो, उनसे नहीं बोलती हो ऐसी। सम्माननीय हमारे सतीश प्रदीप दुबे जी सरपंच महोदय और सम्माननीय राकेश दाऊ साहब उदयपुरा बांके बिहारी होटल की तरफ से 100 रुपया है। बहुत बहुत धन्यवाद। अखिलेश जोशी जी, डाबाल मोबाइल हेलो। करेरा की तरफ से 500 रुपया है। बहुत बहुत धन्यवाद। विनोद भैया और अंकित भैया की तरफ से 50 रुपए, बहुत बहुत धन्यवाद है। जय श्री राम। अरे तुम तो धरे हो ढोर बरे जा तोरी जवानी, तुम तो धरे हो ढोर बरे जा तोरी जवानी। सुन ना। अपन कह दिए कछु। अच्छी भरवा कह दिए कि ऐसी ही। सुनो। सुनाओ। बैठ जाओ प्यारे। जे कह रही, तुम तो धरे हो ढोर, बरे जा तोरी जवानी। जब कछु समझ नहीं सकत, फिर का काम के आदमी तुम? सुनो। सुनाओ। अरे कई बेर ले गओ घचोर। ओ। मैं धर के ले गओ केऊ बेर? ठीक हो। अरे तुम्हें हट। ओते छोड़बे। हम खुद जाऊ सुन ले। के ले गओ कई एक बेर, तोखों ले गओ कई एक बेर। चढ़ी जा तोरी जवानी, ले गओ कई एक बेर, चढ़ी जा तोरी जवानी, ले गओ कई एक बेर, चढ़ी जा तोरी जवानी। और सुनो। वाह। वाह। हट, हमसे दूर रहियो, साले उठा के फेंक दें उधर। इडियट। साउंड सर्विस खुशबू, प्रोपराइटर भैया उदय सिंह एंड भूरा बाचरौन, ऑपरेटर भैया लोकेश पमीना की ओर से 50 रुपए। बहुत बहुत धन्यवाद। सुनो। आओ। अरे देखन गई थी बाप मताई। हैं? और गलती कर दो माफ हमारी, गलती कर दो माफ हमारी, गलती कर दो माफ हमारी। देखन गई थी बाप मताई, गलती कर दो माफ हमारी। काहे के जे कने हुक्म कछु समझ नहीं आए। अब तो माफ करवे लायक बची नहीं है। पहले हती, हाँ। अब तो सीताराम है। अच्छा। आओ। हाँ। सो आए तई की सोर। क्या बात? और का? अरे आए तई की सोर बरे जा तोरी जवानी। अरे हो ढोर बरे जा तोरी जवानी। वाह। लेकिन हम जा कह रहे, सुन ले। तुम का कह रहे हैं? तू बन जा बलम सपेरा, मन बीन बजावत में। मोए कालो नांग सताए गो, जहर मेरी घुस गो नस नस में। मोए कालो नांग सताए गो, जहर मेरी घुस गो नस नस में। लेकिन जा लाइन तुम्हारे लाने नहीं हती, लेकिन इन्हों के लाने है, सुन तो लो। अच्छा। इन्हों के। इतने बलम। अरे भैया, कौन कौन है बंदे इनके बलम? हेलो। लेकिन फीस हो गए इनके बलम। इसी बीच एक यहाँ से निवेदन कि हमारे कुछ मोहल्ले के लोग कुर्सियों पर बैठे हुए हैं, जबकि बाहर से पधारे हुए हमारे अतिथिगण खड़े हुए हैं, तो कृपया करके मंच की ओर से उनसे निवेदन करूंगा कि हमारे बाहर के अतिथियों का बैठने की व्यवस्था कराएं। समिति के सदस्य एवं अन्य नागरिक। एवं इसी बीच हमारे सेक्रेटरी महोदय दीपेश बंसल जी जहाँ कहीं भी हों, वो इधर अतिथि कक्ष में आएं और अपना स्थान ग्रहण करें। दीपेश अग्रवाल जी। और हमारे जो गांव के लोग हैं, कृपया करके वो खड़े हो जाएं और हमारे अतिथियों को बैठने के लिए स्थान दें। लेकिन सुनो, इन्हों के लाने है लाइन, ठीक है, हल्ला करियो, अच्छी लगे तो। सुनो तो पहले। जान गओ तोखों, अब बजाइयो। मैं जान गओ तोखों, ते काय खों फिर रही। काय खों फिर रही? वो जान गओ। संभर के बोलियो, हम बहुत, तुम्हें पता है, बहुत नाम ही खराब है हमारा। 9 दिना से उपास हतो इनको। हाँ। कि मैं जान गओ तोखों, ते काय खों फिर रही। ते 9 दिन से उपासी है, ते 9 दिन से उपासी है, केरा खावे फिर रही। केरा कौन खावो, बुरी बात है। अरे 9 दिन से उपासी है, केरा खावे फिर रही। 9 दिन से उपासी है, केरा खावे फिर रही। लेकिन सुनो, अच्छे से बोलो पहली बात तो तुम हमसे। ओ भैया, तुम हमें और को तो समझियो नहीं, सुन रही थी, आओ ना एक। ये सब लोग जानत हैं भैया, उपास में का खाओ जात दादा, केरा। नेक और समय आओ जात सकला को। ए हमसे और जोगे तो हम घुस भरवा देंगे। ए हम एक इशारे में गोली चलवा देंगे। हम एक इशारे में गोली चलवा देंगे। हमारे राव रघुवंशी जी, सेठ जी, धर्मेंद्र ऑपरेटर साहब और उनके चाचा रामनाथ जी की तरफ से 100 रुपए आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। ए हमसे और जोगे तो हमारे, हेलो। एक तुम्हारी पंच महाराज बताइयो, मैं गधा तो जे, नाव लेके बताओ जे, मैं चौंतरा तो जे चौंतैया। नहीं। हे रुक जा। तुम गधा, हम डोली राजपूत। अच्छा। और मैं गधा। फंस जिन जाइयो गधा के चक्कर में, लात देत है गो। अच्छा। तो लत्तू देत तो लत्तू। और तीसरी। हाँ। का? आओ। सुनो का? अरे तुम तो धरे हो ढोर। अरे तुम्हारे लाए तो हम कछु ही बन जाएं, ढोर का, तुम्हें आनंद आना चाहिए। कह दो, कह दो। अच्छा। देख रहे राजन सरपंच? हैं? अजी तुम तो धरे हो ढोर, ओ बरेजा तोरी जवानी। अच्छा, मैं समझ गया, मतलब तुम्हारे मन की हम समझ नहीं पाए, सो हम ढोर हैं। और का? तुम्हें का करने काल से, अरविंद तैयार हो जा। हो जा। ऊको काय को होना तैयार? बा हिसाब किताब को पतो है। अच्छा। उने कछु नहीं देखे, सुन लई। नहीं, जे योगी नहीं तो फिर यूपी वाले योगी। सीएम साहब। अच्छा, अच्छा। अरे, लेकिन जो कह रहे, ये योगी में बड़ो रस को आओ। हाँ, होइए नहीं, जो तुम भी जानत जात हो। लेओ। हेलो, सुनो। आप और नहीं समझो, योगी वाली बात बड़ी ज्ञान की है। अरे भैया, योगी को बुलडोजर। अरे मोरे राजा। डीमा से पटा देत, पूरे मकान गिरा देत, ऐसे जरा पड़ा। कहो डोली। और का? जो तो डोली ही को अंदाज है योगी के बुलडोजर को। और का? हमें नहीं हुई है, फिर की को हुई है? काहे के आप यूपी से हो ना? और का, हम यूपी से है ना। हमारे मुश्ताक भाई को इतना ही लेता, पकड़ के जल्दी। हाँ।